एक ना छोरी का फोन आया था। के कहो थी? न्यू कहो थी, बाबू, हम तो आण लाग रहे थारे घर में। फिर आ जाएगी, मिल जाएगी, के बात होगी? अरे मिलण खातर कोनी। तो? परमानेंट आऊं से। परमानेंट? हाँ। नू पार थोड़ी पड़ेगी। अरे उसकी बुआ के रहा करता बटेऊ। फिर किराए पे ले ले, के बात होगी? मैं के बताऊं इस बात में, ये घर ना आया पाछे बेरा पटेगा। मैं उनकी बुआ की, लेकिन बातचीत होई है कि में लड़ाई झगड़ा होया है कोई, बूझनी तो पड़ेगी। चलो ठीक से, कोई बात कोनी, रह लेंगे, छोरी का भी तो घर से हो। अरे छोरी का घर होया करे के, आछी बात करे, ब्याह दी, थ्या दी, खटाया के पार पड़या करे। तो अगली ने दिक्कत हो रही है, कित रहोगी? अरे आ जाएगी, जब तक रहोगी रह लेगी, फिर अपना बना लेंगे खुद का, ना किराए पे ले लेंगे। अरे बेटी तो अपने बाप के थोड़ी डट्या करे, वो तो अपने ठिकाने से ठीक रहे से। तो कौन सा खुश है, वा मजबूरी में आवे है, थम भी इसी बात करण लाग रहे। देख स्याणी, महीना 20 दिन की बात हो तो अलग होया करे, बाद में लंबा लोग भी कहण लाग गए, के बात भाई, थारी छोरी जांदी कोनी, आड़े टिकी के। हम लोगां की क्यों सुणां, हमने खाण ने थोड़ी देख जा हैं लोग। तू तो उल्टी बात करनी है तन्ने तो। सुन की, कै बार समझा रखी थी, माँ बेटा ढंग से रहियो, के बेरा उड़े जूत बजवा दिया, के करया है। तो सारी साल उरे थोड़ी रहेगी या, थोड़े दिन रह लेगी, किराए पे देख लेगी अपना कमरा कोई, बटेऊ अपना काम देख लेगा उरे ही। न्यूए करना पड़ेगा, तन्ने बताऊं मैं। जरा टिक्की बैठ गई तो देख, मन्ने तो अच्छे लागे कोनी, सीधी बात से। उड़े जमाई, उड़े सुसरा, वो मतलब थोड़ी है, यो अच्छा लगेगा? अच्छा तो कोनी लागे। हो जाया करे, कोई बात कोनी, अपना टाइम काट लेंगे किसी तरिया। बाकी देख, रहने की जगह की कमी कोनी, लेकिन कोनी अच्छा लागे। कमी तो कोन्या, फिर रह जाएगी थोड़े दिन, क्यों आप बतंगड़ बनाओ बात का? अरे तेरे पसंद आ गया वो नंगड़, ना तो मैं तो कती पसंद कोन था। तू न्यू बोली छोरा है बढ़िया तगड़ा ठाडा, कमाई खुआ देगा। तो पीसा के गैल चलेगा, गैल तो बटेऊ चलेगा छोरी के। और ठीक से, जोड़ी एक नंबर की है, के कमी से, काम धंधा तो वाही बात से मिल जाएगा ढंग का। घर का ढूंढ भी कोन था, अच्छी बात करण लाग रही तू भी। मता फिर भी मन सोची, मैं चल कोई बात नहीं, कमा के बना लेगा। ये बुआ के किस दिन ताई, कै दिन ताई पार पड़ेगी उसकी, न्यू बता दे ने। तो बटेऊ इतना पागल भी कोनी ढंग का। प्रिया। आगे बेटा। राम राम, आगे। आए। राम राम बेटा, राम राम। खुश रहो। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सो के? बैठ जाओ। ठीक सा। हाँ, थारा जिक्रा कर रहे थे बेटा, आजा बैठ। बैठ जाओ। तो ऊपर आ जा बेटा, ऊपर आ जा। कोई ना, बैठ जाऊंगी बाबू, बैठ जाओ। ये नीचे ठीक कोन लागे बटेऊ। ओहो, के हो बाबू, बैठ जा माँ। बटेऊ को रहे हो बाबू। अरे बेटा, छोरा बरगो हो गयो। बाबू। अरे बेटा। गलती तो सारी तेरी ही है, घर बार देख के ब्याहना चाहिए था, खुद का ढूंढ भी सै कोनी, और वो टेम्पू लेके दिया था, उसकी किस्त भी कोन पाटी इस पे, मरवा दिया, उल्टा कर दिया उसने भी। क्यूकर में मारे बाबू टेम्पू? के बताऊं बेटा मैं, तेरा करम में जो था वो मिल गया। बाबू, के कमी से करम ने? बाबू, मैंने इस तै न्यू कही थी, टेम्पू ब्याणी में चला लिए, पर ना, न्यू बोला देवसर ते ब्याणी चलाऊंगा, कोई सवारी है ना मिले। और फिर आधिया ना बनाए बैठे हो, कोई सुथरी छोरी दिख जा तो पीसे लेण आयो। प्रिया, के करण लाग रही, क्यों मारा बटेऊ के? जिंदगी खराब कर दी माँ मेरी इस माणस ने। चाय ले ले। भाभी सै मेरी। चाय ले ले बेटा। फिर मैं के कुछ हूँ? ये बेटा कोई बात नहीं, छोटी मोटी बात पर राड़ निकल। अच्छा, इसकी बुआ के रहा कर, उड़े के हो गया? काढ दिया धक्के मार के, रवे के था। मेरी सुनाओ बाबू, मेरे पर ना उठे इतनी। मानू हूँ मेरा लोग टेम्पू चलावे, फिर इसका मतलब यो कोनी बाबू कि इससे तो दबूंगी। पूरा 6 फुट का रहा। ए बेटा, ये 6 फुट वाला तो ले बैठा, तेरी माँ के पसंद आ रहा था। के कमी है बटेऊ में? थोड़ा मोटा ही दिमाग तो सै। तो बेटा एक बात बता। हाँ बाबू। थारी बुआ ने रोले क्यों करे, के बात थी? मैं बताऊंगी बाबू, पड़ोसियां का ब्याह था, लगन आया था, लगन का सामान बाहर टेक रखा था, उनके घर ती वॉशिंग मशीन चोर ले आया और वा भी खराब होईड़ी। फिर के मतलब, नू बता, पुलिस घर ना आई, इसका डंडे मारे। ये सुन ले तेरा जमाई। अणे कही थी, अणे कही थी, अणे कही थी बाबू। अणे कही थी। आए, तू भी इसके लिए इसकी होगी। ओ बाबू, मैंने के नू कही थी, चोर के ले ये, मन्ने तो नू कही थी, एक दुकान पर तो मन्ने वॉशिंग मशीन ल्या दे। वो भी तो दुकान पर तो आई थी। तो इनकी के गलती है, दिमाग के हिस्सा है, उनने भी समझनी चाहिए, क्यों लड़ाई करी इसकी बुआ ने? बेटा नू है, सुन मेरी बात, चोरी जो है ना, जारी जो है ना, आदमी ने जड़ ते खोद दिया करे, तो मेरी बात समझ ले। तै कौन करी? बेटा चोरी जारी कराए तो आड़े थोड़ी पावा है, किसी बात करे है? तो जारी करी थी तो मेरी आड़े या मेरी माँ आई थी। ए भगवान, ये तो घणा ही मोटा दिमाग का है बेटा। और बार बार में मारा है ना। गलती के समझा के लाई थी, समझ में नहीं आती तेरे। वहां पे काट दूं बारी बुरी। या पकड़ दियो, भीतर नै हो ले। आए प्रिया, तेरी किस ढाल पार पड़ दी बेटा? लेट जाओ जी, आराम कर लो। यो दिन में हजार बार खागा धो के, इब्बे तो शुरू होया है। ए बेटा, किमे नहीं कह सकते, के करां? क्यूकर खाज खोरता चल रहा मैं तन्ने पहले कहूँ था, तन्ने रांड कटवाई छोरी की। हाँ, फूल बरगी छोरी दे दी उड़ै। तो मन्ने के अकेली ने देखे थे, थमने भी देख्या था। रहण दे माँ, बस। घर ना बाहर ना आग लगे। ये मैं कमाई खुआ कोनी, सारी उम्र किराड़ा पालेगी इनने। मैं मखा, ब्याह होया बाद तो सही हो जाएंगे ये, कमा खा लेंगे, लेकिन ना। बेटा न्यू कर, सुन मेरी बात, कोई बात नहीं, भगवान की माया है तो हो गया सो हो गया भाई, जोड़ी तो ऊपर वाला बनावै सै, तू चिंता ना करे। तू भी सोच समझ के चाल लिया कर थोड़ी बहुत। या के करे सै? सबकै स्यामी न्यू थप्पड़ मारना ठीक सै के? समझाना चाहिए। ना सुधरे, तन्ने ना बेरा, इसका मन नै बेरा सै। ठीक सै बेटा, ज्यादा राड़ ना बधाओ, और चाय बनवा दे बहू ने कह के। चाह के, रोटी बनवाऊं जाके ने। के बेरा सवेरे खाई चाल ले के नहीं। अरे बेटी, आराम तै रहिए, कोई चिंता की बात कोनी है। हाँ। बेटा, मैं तो न्यू कहूँ, देख, कोई बात नहीं, उड़ै नहीं, के तो पीहर और के सासरा बेटा, लेकिन न्यू है, जमाई बेटी की जो है ना, एक दिन पैर ना पड़या करे बेटा, लोग के कहेंगे? बस भी करो, इब तो आई है, इब्बे भाषण देन बैठ गए। बापू इब्बे देगा सारा ज्ञान, डटा कोनी। ठीक सै बेटा, मैं तो किमे ना बोलता मैं तो। ठीक सै। के करके मारना है इसको? ल्याओगे? थांजी ल्याओगे? तू पीण कद लाग गया? अम्मा! अरे, क्या हो गया? अरे, के बात होगी? क्या हो गया? दिखा कोनी के, के बात होगी? मुश्किल ही सांस आया है। तो मुंह पे लगा दिया। कोई बात कोनी। बेरा है, बटेऊ। बेरा है मन्ने, इन्ने कह दे, चले जांगे अपने घर ना। न्यू किस तरह कह दूं? इसका के घर कोनी छोरी का? कोई बात कोनी, थोड़ा बर्दाश्त भी कर लिया कर, समझा दे बैठ के ने। आखिरी बार करी है, नहीं मैं धक्के मार के काढूंगा। अच्छा जा, ले मन्ने दे दे, वो सब्जी वाला आ गया, ले सब्जी। काढ दे, छोरी ने थारी चालेगी। देख कित गेर राखे सै। हाँ, बस यो काम करदी रही है, नूना दा नूना धरदी रही है। और क्या करूं? रसोई का सामान उस तै बचा के रखा करे, ये मुश्किल ही सांस लिया मन्ने तो। हे भगवान, वो तो कति जमाए पागल सै। घूर घूर के देखे जा मन्ने भी, बेरा ना के दिखे सै उसने। बच के रहिए उस तै। बच की ना, कान पर थप्पड़ मारूंगी इब की बार तो मैं उसके। मैं तो छक ली उस तै कति, सही बताऊं। थप्पड़ तो प्रिया का मार दिया घर क्यां ने, बेरा ना के देख्या था उसमें, धेला का भी कोनी। म्हारी प्रिया तो इसके आगे कितनी सुथरी पड़े सै। ऊं भी ठीक सै, दिमाग भी ठीक सै म्हारी का, तो यो तो कति पागल सै। सुथरी तो देखी जा, दिमाग सै उसमें। अरे यो पल्ले गेर दिया हूँ, ये अच्छा भला उड़ा टेम्पू टाम्पू ले रहा था, काम चला रहा था। और के टेम्पू ले रहा था, नहीं अपने जिसा ने बिठाता होगा। और अरे, हाँ। काम करिए। हाँ। घणी इनका आगा आगा आने की जरूरत कोनी ना, किमे काम कहना है तो उनको कर ले अपना, नहीं तो प्रिया ने कह दिए, वा कर देगी। चेप हो जा वो। चेप तो घणा कसूता हुआ है, जब के थोड़ा। और मेरी तो मुश्किल ही बनेगी इस गली। चल रोटी घाल दे, वो चूंद रहा था, वो तो कर दिया उन्हें खराब, मुंह पर लगा दिया। ए भगवान, चल, नुए ना आज का बट्टा लगावेंगे ये। भाभी, तन्ने बुरा तो ना लाग्या मैं उरा आ गई? मेरी भी मजबूरी है ना, मन्ने शौक ना कोनी। बुरा तो कोनी लाग्या, पर है ना, यो तेरा बटेऊ ए अजीब सा है, अजीब तरीके से देखे जा है। देख भाभी, इसकी मैं बताऊं तन्ने, पकड़। रोट तो निरे पाड़ेगा, देख, या तो मैं कह कोनी सकदी, कितनी भी खास कह। पर काम करवा देगा तन्ने भाज भाज, झाड़ू, पोछा, रोटी, सब्जी, बर्तन, जो कहेगी ना, वो ए काम। अर ऊं भी, इब तो घर जवाई हो गया, कोई जवाई कोनी रह रहे हो, जो इसकी इज्जत शर्म करोगे। तेरा जी करा ना, वो काम करवाइए तू इस पे। ठीक सै, इसने लगाए रखूंगी। बस, पर भाभी, तू इसकी बात का बुरा ना मान जिए। जब तेरे तै कदे किमे कह भी दे ना हंसी मजाक में, तो तू भीतर ही पी जिए। कदे तू भाई तै बतावे, फिर भाई माँ बाबू ती कहे, घर में रामायण हो, ये चीज थोड़ी ठीक ना लगती। ठीक सै, कोई ना। और मेरी भी मजबूरी सै ना भाभी, के मैं आके राजी थी, गाँव सुथरा काम चल रहा था। और भाभी, इसा बढ़िया घर जचा रखा था, लोगां के तो चोरी कर कर ले आया करता सामान, और बेरा भी ना पटन दिया करता। पर इब का वॉशिंग मशीन ठा ल्याया एक लगन में तै ब्याह आला के, अर पुलिस आले आगे घर ने, डंडे मारे इसके, बुझे ना बस, उन कन भी राजी होके डंडे खान लाग रहा। हे भगवान। जद तो बुआ ने घर तै काढ दिए हम, ना तो क्यां ने काढे। और कोई ना। ठीक सै भाभी, बस मैं तो नुए कहूँ थी, थोड़ा ध्यान रखिए। देख भाई, बात सै, ननद घर ना आके बैठ जा ना, सब पर भारी हो जाए तो। कोई ना, तू ध्यान रखूंगी, मैं देख लूंगी। कह तो सै, पर मन्ने बेरा नक चढ़ी है, पक्का किमे न किमे बात हो जाएगी। पर मैं उसने समझा के रखूंगी। ए, उरे बैठा बैठा सुणे सै, उरा नै आ तू एक बै। क्यूकर हो रहा है, देख क्यूकर हो रहा है। हे भगवान, फिर नू कर, इस पजामा ने काढ दे। कच्छा ल्याया सूं चोर की। इसका के कच्छा कोनी हो, तौलिया सै यो। कच्छा ल्याया सूं चोर के, देख क्यूकर हो रहा है रे। मेरी बात सुण, गाल में ना चला जाइए, कत्ती बाहर पां ना टेक दिए। तौलिया ने ना चढ़ावे, मेरी बात सुण ले। भाई, एक और कौन है बाबू, है ने? मैं बोल दूं मस्त है। एक तो पहली नू कर, या आंगली मेरे नसां में दे दे, इस आंगली ने तोड़ के है ना तू। ए बेबे, अरे डट जा। तो तू ही कह नसां में दे दे। चुप हो जा, और बात ना सुणे तने ज्ञान की, या बात बड़ी जल्दी सुणगी। वा बहू कोनी, वा मेरी भाभी सै, और उस तै किमे नहीं कह देगा। मैं उसने कच्छो दे के आऊंगा। किसो कच्छो? तो ये तेरे खातर कौन चोरी करूं? मैं ना तेरे इसे रैपटे मार दूंगी, तो समझ में नहीं आओगी। मेरी बात सुन। हाँ। घर में आ रहे हैं ना, इज्जत तै रह ले तरीके तै, ना उरे भी नु दक। कच्छो पाट जाओ। हे भगवान, खा लिया इसने, मैं कितना की कोन छोड़ी, करम फूट गया मेरे जमा में। मन्ने भी कोन छोड़ी कितना की। तेरा क्या हो गया? तो तू रो थी जिद रोऊं था। अच्छा। बामण कोन गई थी के फेरा पे? सेत्ती भी रही है इसका, सेत्ती बोली है, सेत्ती। हाँ, तेरा 3 साल पहले की बात तो तेरा याद सै, है? अरे एट ए टाइम जो बात कहूँ वे तेरे याद ना रहती। एट ए टाइम? आ टाइम कोनी। मैं नू कहूँ, तू इतनी लच ना करया कर, कई बै कह दी है, तन्ने छाती भर राखी है मेरी। भाभी कन जाऊँ? उरा पड़ जा, कित जागा जखोई। जाऊंगा। हौली बोल ले, हौली बोल ले, मेरी माँ धार काढ देवा, भैंस चिमक जाएगी। उन और धारां तै खोगा तू। तेरी माँ मन्ने चोर मोचोर कह दिया। न्यू बोली, अब ये बहू है या लुच्ची है। मैं किमे कर दिया चाहिए, मैं बोलूँ ही कोनी। मेरी माँ बोली? किस बात खातर? तू ना करे। हाँ, बोल्या करे ढंग तै, ढंग तै बोल्या करे, नोटा ना बताया करे ऊँटना की ढाल। अरे बैठ जा, पर ढंग तै बैठ जा। देख, देख क्यूकर हो रहा है। तेरी ये नौटंकी ना मैंने देख रखी है, मैं इनते डरण वाली कोनी, समझ गया तू? टम्पू सा भिड़ा दूंगा तेरा, टम्पू सा। टम्पू की तो कर दी तन्ने इसी तिसी। मेरे बाप ने दिया था वो, तेरा बाप लेता ना जद बेरा पटता था ना, जोर आता। तीन टायर बचा ले कर दो, एक टायर घिस ले कर दो न्यू। घिस ले कर दो। तीन टायर का हो है टम्पू बटेऊ। चार का। चार का। खड़ा हो ले उरा तै, मेरा माथा ना खराब करे। तेरे बाबू ने देख ले, यो भी टम्पू ही है। चार टायर चल रही हो। ये तो तन्ने बहुत आवा सै। रोड पकड़ लिया कर, जो किमे घाल दे झोली में 5-10 रुपया कोई। ता। बेरा ना के बुरे कर्म करे थे। जाण अनजाण में तो मैंने कदे कोई गलती ना करी, फिर यो कित पल्ला पड़ गया मेरा। तान्या, ए बू। हाँ माँ। उरली कानी आ। हाँ। मैं नू कहूँ थी, देख, प्रिया ने नू कदे भी एहसास ना होण दिए कि ब्याह के बाद वा उरे रहण लाग रही है, ठीक है? ए माँ, आगे आगे तो काम कर लिए बेटी। मेरी बात सुन, न्यू कहवै थी, मेरा आदमी किमे कहवै ना, तो बुरा मत मानिए। न्यू इस तरह जी बोल बोल के ना काम करा लिए, किमे भी काम करा लिए। अच्छा। न्यू कह थी। तो मतलब तू काम करवाओगी? थोड़ा बहुत करवा लेंगे ना माँ, मोटे दिमाग का के बेरा पट्टा ही नहीं। ये मोटे दिमाग का है तो के बात होगी बेटी, फिर भी बटेऊ सै, काम ना करवाइए इतना, एक आधा काम बाहर का करवा लिए जो तू ना कर सके। मैं आप संभाल लूंगी, आप टेंशन ना लें। अच्छा कोन लागे, ये आस पड़ोस के लोग के कहेंगे, बटेऊ तै काम करवावे है। घर का करवा लूंगी। अच्छा। हाँ। फिर भी मैं तो न्यू कहूंगी, घणा काम ना करवाइए बेटी। ठीक सै। हाँ, और सुन मेरी बात, जो भी चीज कहे ना बनाने की, बना के दे दिए। हाँ, मैं बना के दे दूंगी, उसकी टेंशन ना ले। और घणी चिक चिक ना करिए, तने बेरा है, या के आके राजी थी न्यू, हैं? बेचारी की मजबूरी है, दुख पड़ रहा है, और इस दुख की घड़ी में अपने साथ होया करे, तो तू भी यो साथ दे दे। ठीक सै माँ, आप टेंशन ना ले, ऊँ भी मोटा दिमाग सै, घर का नरा काम करवाऊंगी, खिंचवाऊंगी सारा। प्रिया ने तो कह दी, मेन दिक्कत है प्रिया की। अक प्रिया बाद में किमे बोले, प्रिया ने पहले ही कह दी मेरे तै, न्यू बोली इस तै काम करवा लियो और इसकी बात का बुरा मत मानियो, मोटे दिमाग सै इसके। ये बात तो कहवेगी, क्यों बेचारी के करे, उरे रहन लाग गई, काम की तो कहवेगी, कदे आपने बुरा लाग जा कि भी उरे बैठे बैठे खा है, इस मारी कह दी उसने कि बटेऊ तै काम करवा लिए। देख, इस टाइम पे है ना, जब तू ढंग की बात भी कहोगे ना, तो भीतरला में लाग्या करे, बुरी लागेगी। इस मारे कहूँ हूँ, जो भी बोले सोच समझ के बोलिए। माँ, मैं आप संभाल लूंगी, क्यों टेंशन ले रहे हो? जब प्रिया ने खुद मेरे ते बिठा के समझा दी मेरे ते। तो मैं भी तन्ने समझाऊँ हूँ, तन्ने इतना बेरा कोनी, घटी बधी का ना बेरा, ठीक है? और मेरी बेटी है, मन्ने के उसके दिमाग का बेरा कोनी। जै उसके कोई बात चुभ गई ना, सही कहूँ हूँ, इसा नाच नचा देगी, वा दिखे भी ना गी उरे। ठीक। चली जागी के, और के बेरा कित जागी, कोई ठौर ठिकाणा भी कोनी पता उसका। ठीक सै। हाँ, संभल के चालिए। अच्छा माँ, ठीक। हाँ, और देख, काम ना करवाइए बटेऊ ते। ना, कोन्या करवाऊँ फिर। हाँ। आप पे नाट गे तो फिर के करवाऊंगी उस काम? अरे सब्जी ढंग की बनाया कर डेली, नू ना कि आज सब्जी बना ली और काल चटनी बना ली। बटेऊ रह है घर में, खाणा पीणा ढंग का ही करणा है। कदे नू सोचे तो यो रह रहा है, इसकी कदर ही ना करां, ढंग की कदर होणी चाहिए। ठीक। इनका मुंह तो नू नहीं लिकड़े कि माँ, म्हारी बेइज्जती कर दी थमने। ठीक। हाँ। मैं बना लूँ। काम। हाँ, खीर बना लिए। अच्छा। देख भाई, राजवीर ने भी अच्छा घर जमाई काढ़ा। मेरे बाबू की राजवीर की धोती सै। आजा, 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 वो तो तू बटेऊ चाहवे है। और घर ने तो चाल, फिर बताऊंगा तन्ने भी। मैं कोन जा, अरे कोन जा मैं। अरे तो और किन का जागा, जो कोई अग्गे ना जा। आजा, आजा, आजा। घर ने छोड़ के आऊंगा तन्ने, फिर भी तू गाम का बटेऊ है। आजा, आजा, फिर भी गाम का बटेऊ, इज्जत तो छोड़ के आणा पड़ेगा, आजा। मैं गाम को बटेऊ कोनी। तो? मैं छोरी छोरी को बटेऊ हूँ। छोरी भी तो गाम की है। राजवीर। हाँ भाई। किकरा दे, किकरा दे, किकरा दे। अरे, भगत सिंह। ये अपना बटेऊ होगा। अरे बटेऊ तो सही ना, के ठा ले आया? अरे अपने ब्याह का काम था घर में, उड़ै लुगाई पताई में बड़ रहा था, जो कोई छांट की सलवार ठा के ले आया। ए भगवान। मार, मार इसका। या तो सलवार ठाई, जै वो छोरे की वा तलवार ठा लिया, तुम्हारी भी इसी तिसी करा री। अच्छा बटेऊ पाल्या तो गाम की गाम में। शर्म कोनी आएगी थोड़ी बहुत? करण लाग रहा है एक्टिंग। म्हारी जमा कटवाओगा कि ना कने? मैं बोल्या, मेरा बाबू परेगा। अरे ये बात होगी। ये बात होगी, तेरा जमाई ने संभाल ले, देख ले लुगाई सलवार ठांदा है। नू नहीं करया कर, ले आओ, मन्ने दो। राख लिया कर जमाई। कर ले थोड़ा बहुत। माफ करियो। और ये दे दिए भाई, किसकी सै? संभाल के रखा। सुन क्या? पैर लिए, पैर लिए, पैर लिए। अरे पैर लूंगा, जिसने पैरनी थी उससे तो कौन छोटी जा कोई तने। भगत सिंह। हाँ। भाई, इसकी तरफ से मैं गलती मान लूं। यो पैर लो, यो पैर लो। मोटे दिमाग का है, इसने किसी अस्पताल में दिखाओ। हाँ, गड़ ले किते। हाँ, क्यों म्हारी जात बिगाड़न लाग रहा है? बेटा, बस, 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 बस। हाँ, ठीक सै, इसका तूड़ में मारा कर, तू काबू आओगी। ये हो रहा है आपके भी। मन्ने क्या हो रहा है? देख ले, जमाई तेरा। ना मैं सलवार ठांदा हांडै लुगाइयां की। डूब मरांगे किते जागी, कुआं कुआं में पड़ेंगे किते। तो लोगों ने समझना चाहिए कि इसका दिमाग इसा ए है। तेरे ताईं बता दिए, गेट ते बाहर नहीं जाना चाहिए। हाँ, गेट का ताला ला के रखा कर, जरूरत होने जब ताला खोल ले। और बेड़ी भी लगा दूँ बटेऊ के। हैं? हाँ। बेड़ी लगा दे। अरे चल के बिरान के ठा ल्याओगा, कित कित पूरा कर लोगे। तो थम के घर में कोनी रहते, हैं? अरे, बैठा रखा करो अपने धोरे। अच्छा, बैठे गए कुंगर। रहने दो, थारा हाथ में बिठाना चाहिए। ये देख, देख, ये ड्रामे देख ले भाई, मेरे पे तो कौन देखे जा, मैं किधर जा अपना। नू नहीं खेला कर तू। हाँ। समझा कर। चल, क्या पर डॉक्टर के ले चलूं? दिखाना पड़ा पागला, अस्पताल में ले जाना पड़ेगा ये औरत तक। देख लिया उनने। चुप भी करो, बोले जा रहे, बोले जा रहे, समझो। रोहतक टेम्पू दिवा के लियाओगे, हैं? बोल, कर ले बात। रोहतक तो टेम्पू ले आवा, जब चला आवा। रोहतक मेडिकल में चलेंगे आपां, हैं? भाई, मेरा तो दिमाग हो लिया खराब। सुन की? पैरां का हाथ नहीं लगाया करे बटेऊ। सुबह दो रोटी खा लिए। देख ए प्रिया, देख, इसके ड्रामे देख रहे तेरे बटेऊ के बेटा। कितना ही बर्दाश्त करूंगा मैं, हैं? वो सलवार ठा ले आया, तेरा तो छोड़ की गया ही लुगाई की। और उन्हें तो ब्याह था, फिर उनकी ठा के ले आओ, इन्हें तो घणी आदत गंदी पड़ रही है। किस तरह का ही तेरे को सलवार कौन थी, सलवार कौन थी? तो के था? न्यू ना मुंह कर ले, के था? बाबू, बाबू। अरे तो या के हेलमेट सही ना तार दे, फूक दे इन्हें। ए भगवान, हमने कौन से बुरे कर्म करे थे, तेरे वर्गा बटेऊ मिला हमने। ए भगवान, यो के करया? इसने मंगाया था वो कच्छो। देख ले प्रिया। बेटा, बाबू है थारा, यो नू नहीं करा। क्या है ना? अच्छा, मैंने इसका तलाक दुआ दो, बात याद। बाबू, वो बाबू है। बोल, कर ले बात। ये मेरा पटिया। प्रिया, तेरे तो डर है, और किसे तो कौन डरता? यो के करे बेटा तने? अरे मैं न्यू करे करूँ, मैं न्यू करे करूँ। ए माँ, देखे। ए बेटा। माँ, तूने खा के पाया मैं। न्यू ही ना काल बब्बू। भगवान, हे भगवान। हे भगवान, हे भगवान, मने के काले चाप राखे थे, इसा बटेऊ मिला मने। मने वो पपीरी से देख, पे देख। इनका आगे करना जरूरी था, नु तम भी देख के कोनी। खड़े हो जा। अच्छा। हाँ, और ज्यादा रोक लूं। ए माँ, हमारे नुका है, बब्बू वाली पपीरी कोन दी। ए, इसने ठार दे बीमारी ने, और इस पर पोछे झाड़ू करवा, सारा करके। बाबू! कब आओगा यो? बाबू, तेरी पिपरी दे दे मने। ना बेटा। तो लेके जाऊंगा, मन दिए टुट्टा। इब नू काबू कोनी आवे। के हो रहा है? आप भी हाँ, नू कोनी काबू आवे, बेशरम हो रहा है तो कभी। बड़े हो के नू चप्पल मारे। तेरे थप्पड़ मार दिया। बैठी चुपचाप। ए, देख, देख, प्रिया। ना बेटे। ए प्रिया। तोड़ दे, तोड़ दे, बढ़िया, हाँ, लंगड़ी कर दे इसने। हाँ, इसकी टांग तोड़ दे। हाँ, तोड़ दे, तोड़ दे। हाँ, बढ़िया, इन्हें बेरा पट जाए, इसा जमाई। खड़ा हो, गति मार के छोड़ा आगे। और लंगड़ी ना। दिमाग का दही बना दिया। ए, तेरी के। हंसी भी आवे, छो भी आवे, के करूं मैं? ये हंसी आवे से, हंसी आवे, डाल के हंसी आया करके। पागल रहे हो। अरे, हम तो फिर भी सह लेंगे, बेटी वाले सा, बाहर वाला इसका कोई जूत मारा तो का। इसी हरकत कर रहा। अरे, मैं तने पहले कहूँ था ना। मेरी बात सुनो, इस छोरी पे के बीतती होगी, हैं? छोरी की हिम्मत है ना, भुगत रही से। बता, 2 दिन में पागल से बना दिए। ए भगवान। पहले तो ठीक इब के मैं लोटा मांग के ले आऊंगा। चला डाल दे ना, जूत मारूंगा। ये रमन। डंडा खाना पड़ेगा मैं। नहीं, जूतियां मार। बेटा, ये के है? कोई खाना पीना थोड़ी है, जूती से। ठीक है, इन्हें कर्मा जोगे थे हम। सुन गई, जो हमारे गेली बन रही है। बे, प्रिया। कित मर गई है, इन्हें संभाल ले। इन्हें मेडिकल में ले जाओ, मेरा बस की बात कोनी। पागल कोनी हो, पानी 10 रोट खा जाए बैठे बैठे, कितने पागल हो ना, रोटी कोनी खावे। इतना बर्दाश्त कोनी हो। हाँ, तो फिर करी जाई, मैं तो लिकड़ूं ही घर ते बाहर। क्यों? क्यों, क्यों थी? और मैं लिकड़ गई, फिर कित जाओगे? हाँ, लिकड़ जिए तू भी, बढ़िया है, एकले रहने दे। हाँ। आड़ा दिमाग खराब कर दिया। धेला खा लेंगे। ठीक है। ये जमाई थे के, हैं? इसा तो कोई कसाई ना पावे। ये दिमाग किस तरह होगा? पहला तो ऐसा कोन था। के बेरा मन्ने, कद फ्यूज उड़ गई इसके दिमाग के। यो काम हमने करना पड़ेगा। के करना पड़ेगा? मेडिकल में ले चलो इन्हें। मेडिकल में ले चल। तू तो छोरी मर लेगी, बता। अरे सिर में दर्द कर दिया। और हमने ब्याह करया था। अरे ये तो न्यू सोचे लोग राजवीर का जमाई, चलो कोई बात नहीं, छोड़ दे हैं ना, इसकी घिसनी बांध देंगे गाम में। एक दिन न्यू करो, खुला छोड़ दो, आपे बेरा पाट जाएगा। खुला नहीं, इसने बंद करूंगा सांड ने। सारे मेरे मारे हैं, गब्बे दुआओ मेरे कन। क्यों के रोवे क्यां नै तू? तो और मार रही दो एक। नू ना करे, भाभी का सूट, इसका के करे है? मैं धोया करूँ रोज। रोज धोवे है? हाँ। तू देख, मैं मारूं कोनी, खड़े हो जा आराम ते। भाभी, पक्का झूठ बोलता पाओगा यो। मेरे कन सारा काम करावे से, बुहारी मैं काढूं। हाँ, बोल। भाभी, ये सूट तने धुपो। हाँ, तो मन्ने दिया था, माँ धो देगा। भाभी, तने शर्म आनी चाहिए। तो पड़ा पड़ा रोटी ना बना है ना, तो दुआरी तो क्या हो गया? आड़े रहोगा तो काम करवाएंगे। भाभी, करण आले काम करवा, यो कौन सा मतलब होया तू अपने लत्ते धुपवावे है? पूरा रहोगा तो सारे काम करने पड़ेंगे। भाभी। गंदी, गंदी। चुप हो जाओ। के बात होगी? माँ, हाँ। यो कौन सा मतलब होया, नू बता। दिमाग ते तो मोटा है, भाभी अपने लत्ते भी धुपवावे है। तू ना रोवे, तू रोज ही मेरे दुख हो से। आए बहू, तू आपे काम करया करती सारा, बटेऊ का आते, बटेऊ तो काम करवा। और माँ, थोड़ा छोटा मोटा काम करवा ले, पानी पात भरवा ले। ये माँ, एक बात बता, 10-10 ये रोट पाड़ जावे, यो काम नहीं कर सकता? फिर तू कमा के लेके आ सके, हैं? रोटी कोन दी, रोटी कोन दी, 2 दिन हो गए रोटी कोन दी। रोटी भी ना दी। खाई तो थी। कोन दी, कुत्ते ने गेर दी। भाभी, यो चाहे किम्मे अलबाद करता हो, पर यो झूठ कद्दे कोन बोले। बेरा है तने इस बात का? अरे बेटा, घर का जमाई है, ते किसा है वो? शर्माता होया कर फिर भी जमाई। अरे बेटा, तुम तो कितनी शर्म तार दी। तेरे का बेटवा हो इसका? बाबू, गलती तो मेरी है, जो मैंने इसकी इतनी इज्जत करवाई है, मेरी वजह ते होया है ये सब। बेटा, हम तो मजबूर था, के करा, कित जाऊं? रोटी तो हम नाड़े खानी से बेटा। भाभी, कदे अपने मायके जाना, जद अपनी भाभी का लत्ता धुपवा के देखिए भाई पे। जद बेरा पटेगा तने। अरे प्रिया, मन्ने माफ कर दिए। मन्ने कही थी इसका आगे आगे काम ना करिए, अर किमे कहो तो प्रिया ने कह दिए। हाँ भाई। मन्ने के बेरा था यार, आपके लत्ते भी धुआन लाग। माफ तो मन्ने कर दियो। अर माँ, मैं जाऊँ हूँ। चाल अपने घरे चालांगे। मैं चलूंगा। के करूं? कोनी, तेरे तो करता हूँ। ना भाई, बस। रहण के काम करे हैं थमने, हैं? शर्म नाम की चीज कोनी। मुड़िया ने देख लेना, आपके लत्ते भी धुआओ। किस आए हो बेचारा, ते तो म्हारा जमाई। कोई अपनी माँ ते भी कपड़े ना धुआओ अपने, अर तन्ने तो जमाई ते कपड़े धुआ लिए, बेशरम। के देखे सै, इन्ने ले जा। समझाई नहीं गई तेरे ते, चली गई ना छोरी कदम ठा के उरे ते। के बेरा इब आगा होगी कि ना होगी। मन्ने के बेरा था माँ इतनी गिर जाएगी। तन्ने तो बेरा ही होना चाहिए। बात ना खत्म करो भाई, ठीक सै, जो होगी सो होगी।